काहे चाचा तू आजकल उदास रहता रहो? क्या करी रे, दिमाग खराब रहता। घरे के कलह साला बहुत तब घरे आदमी जालन तो सोचलन दू कवर सुकून से खाई। हम ना चाहिए कि हम घरे जाई। ए मत तो टेंशन लेके ना आता ना जियल जाला। शरीर बा तबे नु सब कुछ बा, ना तो कुछ दुनिया में नहीं के समझते बा। आज साला अपन पैसो मंगनी तो हाथ उठा के ठेकेदार मार देलस। देखो ये पूछे के भुलाइए गो नहीं है, अपन पैसा मांगत रहला तुम मरला सा। 10 दिन के हो गइल बा। सोचनी है कि राशन पताई मांग किने के बड़ुए घर में मांगी ओकरा ले पैसा। लेकिन साला गरीबी ऐसन हनु कि गरीबी मुआवाइयो देवेला, पिटवाइयो देवेला, आ इज्जत के लुटाइयो देवेला। रोत काहे बड़ा रो मत। गरीबी बहुत बड़का रोग है भाई। तारा पर हाथ उठा के बहुत गलती कइला सा। ओकरा भी ना रे काम भाई छोड़ दिया। ओकरा भी दूसरा जगह हम काम बतियाओ तई चाचा चल जो ओइजा काम ना बबुआ। 10 दिन के मजदूरी माराई 3000 रुपया चल जी। एगो तो काम नहीं के मिलत। रोज 300 के हिसाब से 10 दिन के 3000 देख हमनी के। पैसा थोड़े ना रख ली है। 3200 रुपया हमारो बा। पैसा कैसे रख ली है दिहे ना। इतना बुझाता कि मेहनत के कमाई है हमनी के। मेहनत के कमाई ससुर रखिए तो घर पिलुआ पर यहाँ सननु का एगो मेहरारू के परिवार के टेंशन हम का कर जाए तो चाचा कहत है कि तू टेंशन मत लो। टेंशन लेके ना जियल जाला। ठीक बड़ुए हम काल चले के हम जाता नहीं अपना घर। ठीक है कुछ बनवा लिया तू कनी अइह हम आइबे तरी चल चले के साथ हैं। हां ठीक बड़ुए जो तब ते ठीक है बच्चा जा। टेंशन ज्यादा ना लियल जाला। कहता बनवा लियो। ई का जानता कि जितना बनी नानू ओकरा ले बेसी हमर निकल जाई। सुना के मुआ दी जाता नहीं पाबो। बूट किन के चमकुनिया में बांध के टांग दे उहे लेके जाई। हे भगवान बुनी मत परइया नहीं तो हमनी के गरीब आदमी मजदूर मर जाइब जा। बताओ ना गइल बाड़ू काम पर हाथना बेरा हो गइल अभी तक से अइलन ना। आई हम सोनरा के बेरा डेट देले रहनी है कि आइन त तारा के से लेम सामान ना ये ने बेरा नु लागत कि एहू बेरा रात करके आइया ना झूठो के बहाना 3-5 पढ़ दिया। ए बेरा तो पूरो कर देब हम बढ़िया से। रोज के इहे ड्रामा लागल बाटे। आज मांग के लिए पैसा काल लिए परसों लिए आज करते करते एक सप्ताह से हम इहे नौटंकी देखतनी। ए बेरा अगर ना लेके अइलन पैसा त या तो उहे रहियन घर में ना तो हम ही रहम। उनकर बेरा खैर नहीं खे इंतजार में बनी हम आवस बहा दी जल्दी जल्दी। घर में सागो सब्जी नहीं खे कुछ नहीं खे। सांझी का बाहर तारू हो। सांझी का किरण डूबे घर झाड़ू लगेला। काहे किरण डूब गइल बा। अभी डूबे वाला नु बा कि डूब गइल बा। घरा में कहां जात रह गइनी है झोरावा धरे ओमे टिफिनिया रहल है करनिया वसूलिया रहल है। पैसा मिलल हते मुंह काहे बनाव तोरा रुआल चोखा नियर का हो। पैसा ना देलस जानत का? हो। पैसा ना देलस मरबो कइलस। एक तबड़ पैसा मंगनी है घींच के मार देलस। घाव लागल है छटुआ से पूछी है ना। तू सब नौटंकी करता। हम सब तम नौटंकी जानतनी। कई तरह के मारले पिटले नहीं खे। तू झूठो के घर से झोरा लेके निकलत रहा जाके बगीचे में ताश खेलत रहा दिन भर बैठ के। अरे पगली ई भगवाने जानता। अब तहरा से हम झूठ बोलम। जिंदगी भर झूठ बोलला। झूठ बोल के त बियाह करलन तार बाबू तार मां खानदान झूठा हटे तो तू ना झूठ बोलबा। कुछ नहीं जानत हमरा पैसा चाहिए कहीं से समझ जा। ये तो पैसा रही ना तो हम रह घर में ना तो तू रहबा। हमर खूनावा घींच के बेची ना द। जा बेच के लिए के दे द। खूनो बेच द। खूनो तो तार कोई ना ली। ऐसा कुकर्मी बाड़ा तू। मारियो नहीं खंजात गाइयो नहीं खंजात। दुनिया में सब का मौत में इनके टीबी के बीमारियां नहीं खाओ खाए जाके कि मर जइतन। कमाए धमाए के नहीं खे छिपा भर खाली खाए के बटे आ शरीर ले ले पहाड़ नियर। हम कुछ नहीं हमरा के पैसे लिए के द कहीं से। जाए तो खाना मत दी हम खाइम ना भूख नहीं। ना ओ तरह के छिपा में परोस के रखल है बढ़िया खा लो। तरह के खाए के दे तनी सोचबो मत करी कि खाए के देम। ई नतिया नहीं टुरा मैं झूठ बोलता हम जानत सब एकर तिती मैं जानत नहीं। एकरा के ना ई मरियो नहीं खजत भठिया रहे काली भाई केने सुतल बड़ उठा ले जा नतिया के भले राण बन के रहम नु ठीक बाटे बाकी ऐसन मरद ना ठीक। ओ ये भगवान ये देखो तो कनिया
आए कैसे बोला तड़ीन कर बोले में अथी बा होला जानता नहीं दीदी जी हमार मुंह इतना लागेला नु का कैसन करेज बाटे कि अपना मरद के प्रति हता ना कठ करेज कैसे आदमी बन तो जाता जी बतावा हो बेचारा दिन भर खट के आवत मन चेर चेर बोलत है देखो तनी बुझाता कि मुंह में लस बतावा तो कि खाना तक ले बेचारे के नहीं खी देवत बढ़िया से ये का ऐसा के तो गाला घोट के हम मुंह आ देती जानते हैं दीदी जी ये आदमी ठीक कहता कहले बा कि सोचवा के मुंह को कुछ चटेला। भैया जी कितना सोचबो देखी कैसे खाड़ो के अबले हमनी के मरद त ले जूता ले लात तो उहे नु देख आ सोच पावले बेटा कत ना बेचारा उठते सुते एकदम बाहर हो गइल बा भैया जी देखो तनी का पहले कितना बढ़िया रही एकदम मोटा ताजा एकदम देह एकदम देखतू तो बुझात रहे कि हां एक मरद के हां तो यहाँ त समझदार बनी नु कि वहां के लेके ढोवत न त दूसर मर्द रहित नु त मार मुआ दीत या तो छोड़ दीहित जान जाई के मुंह लागेला हो ए भैया जी कने के एथी जाए दी मत रोई भैया जी बहुत मोह लागेला रौरा पे लेकिन हमनियो के का कर सकतिन जे दीदी जी देख लेम त एको करम बाकी ना छोड़ब ना हमनियो ना के। बाबू अब तू लो हमारा ले बोलबो मत करो नहीं तो हमारा ले तो लड़ते भी है हमार कुल कर्म होते बा तू लोग के होके लई भैया जी मत रोई सुनी ना बहुत भैया करेजा जी फाटा हम खाना निकाल के रोरा के देते तनी से खा ली रोरा भैया जी खा ना, न ना। तनी से ना बाबू अब खाई ना हमर पेट भर गइल रे का भरल बाटे भैया जी बताए रवा कुछ खइले नहीं के दिन भर कोनो खट के मरद आवत के असरा होला कि घरे जाई त एक रोज से लोटा कला पानी से पी खाइल जाई जी तब हुए नु अब हमनी वैसे कि का रे माई का रे सवतिया का बतिया तो सन कौन चीज सिखा तो सन आजी वहां हम अपन भत्ता से पेट नहीं के भरत के हमरा भत्ता से बतिया तो सन सुनी एके लौरिया ना सब कोई के मत हाकी ठीक नु का सब कोई के मत हाँ। कौन चीज तोरा मर्द से बतिया हो जाई ना अजीत रौरा के समझ में आवे के चाहिए कि मर्दा के साथे रौरा का कर रहल बनी ई खुदे दिमाग में घुसावत काहे लिखी रौरा हाय, हाय। गलती जगह कइले बनी तू ही हमर सासू मैया भइल बड़ू का बड़की तू ही भइल बड़की तू समझाइबू हमरा के हमरा नहीं के बुद्धि का करे के चाहिए का ना भोजन दे दी मत लड़िया तना तो ढेर कर जा फटत का अजी तो कैसन राउर मुंह अपन मर्द के ना खियाली से चलबे दूसरा के ठीका लेबे आदमी हमर मर्द से कहला। बतिया मत आज के बाद मर में रुआर धांगनी होला आधा अंगनी बाड़ी जी कैसे यहाँ के बाड़ा ओइसे ने कुल कुकर्मी के और धांगनी आ कौन चीज बनावल जाला ना ऐसे ना कहे के चाहिए दीदी देखी। देखी सोलहो सिंगार करतनी त भैया जी के पर करतनी ठीक नु ई बताई वहाँ के ना रम तो ऐसे झमका के रहुआ चल नहीं के जरूरत हमारा ऐसन सोलह सिंगार के जानलू ना एकर से बढ़िया राण मुस्मात बन के रहो ठीक बा लेकिन ऐसन सिंगार के जरूरत नहीं खे कैसे अपन दीदी ऐसे ना बोले के चाहिए रवा त सुबह तोहनी के हमरा के शराब सिखावा सन मत आज के बच्चे का रहतन तोहनी के हमरा मन से कुछ बोलिए सन मत न त आपकी बार तो छोड़ देनी अगर अगले बार देखली नु तो तालो के नतीजा बना दे ना ना सोच लिया बोलम जा जा ओ ये भगवान जी ए दीदी जी हम त मनाई ना कि हे नारायण जी हमार उम्र हमरा आदमी के लाग जाओ जी उहे से न मनी के बनल बाटे जिंदगी हां ये कनिया हमरा ये नहीं के समझ में आवत कि मान लो दिनों रात शराबत रहतिया अगर उहे शराब लाग अच्छा मत जाओ। कहीं जी रौरा हैं? मत कहीं भगवान हम लगन नहीं मत ठीक करो से कहता दादा। लेकिन ई शराबत है दिनों रात वही ठीक करतड़ी भगवान साथ करे दुश्मनों हैं? के सेनुर मत छीनस जकरा छीना गइल बाटे नु ओकरे जेकर नहीं के बुझाता स्वाब है। उहे जानता जाय दी हाँ। छोड़ी हम ना बोले जाइम के सारा पर सुनी जी ना हो अब के बीच में हम लोग के बोली निमन बात कहब त इनकर बाउरे लागेला हैं कोई समझे वाला इंसान रहे तब न ओकरा समझाऊ में तनका निक लगेला कि नहीं हमार बतिया तनी सीखत या समझतिया अरे छती माई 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 अरे का करत रहो घरा में निकल गो सुनात हो कि नहीं खे सुनात कि वही में मर भी लागल अरे तारा के ये हमरा जुनू देख के भाग जइहन तू मुआबा तू ना मुआबा तू करे जे पनु हमरा मूंग दरबा देखो त न लागत कि जानबूझ के ना खड़ा पसार के नु ओइ में सुतल बटे मौगा कि काम पर जाए के ना पड़ी मार भी चले नु कि कपारे फाड़ जी उनकर रुक दे तार के बिल्ली में घुसवावत नहीं रुक का करत हो आय हो दादा हम कहते रहे कि जा के ना लट के तू है सुतल होई है देखो त है काम पर जाए के ताके सुतल बटे पपिया ए आहा नहीं सुनात ए उठवा हो आय हो दादा ए आहो ए बुच्ची के पापा ए आयो दादा अरे इनको का हो गइल दादा ए छोटकी आयो माई तन देखो सन नहीं का इनकर
सांस तो नहीं के चला आई हो दादा दादा आई भैया जी सुनी ना उठी गाय